तो कोन महिला कस दिखथे भैया। चिल्ला कथों त। ए डोकी दाई। कोन ओ बेटा? हाँ। मैं गांव के सरपंच हूँ। पटइल हरों मैं। ये पटइल। अरे, बहिर बइठे हों, धो देबे बेटा। ले जा। तीं जा। नहीं, मैं ओकरे बाद सरपंच बने हों। कोन रे, बताव रे, मोर आँखी कान नी दिखे बेटा, मैं पानी ल भुला गे हों, छबड़ा गे हे अत्ते कर। जा पानी लेके दे। हाँ, मैं पानी लेके सरपंच बने, कुछ भी बोलता जाते हैं। मोर नी दिखे बेटा। ए गांव टूरा मन अब्बड़ उपई हे रे, बर रूप में डोकरी डोकरी नहात रथे, तेला देखथो रे। डोकरा हो, तोर मुंह म कीरा परे आ जा रहा हो। हे डोकी दाई, ते हमला गलत समझत हस दाई। हमन एक ठन जरूरी काम से आ रहे हैं। सुनत हस ओ? हो गे, काम हो गे। निपट गे बेटा, निपट अच्छा, सुन ना, ओ डोकी दाई। देख, ओ तरिया पार दा मत बइठे रह, तारे तो पचरी मन में कई रच गे, ढुलंग देबे ना, लेना देना पड़ जाही। एक तो डोकरी तोर हाड़ा गोड़ा मन पूरा कमजोर हो गे। मैं घर जात हूँ बेटा। खुदा बिछल जाबे। मैं नी बिछलों बेटा, मैं जावत हूँ रे। गिर जाबे तो। कोतवाल ला देखेस का कथों? नी देखे हूँ बेटा, मोर आँखी कान नी दिखी, मैं चश्मा वाली हूँ। रुक तो डोकी दाई, कहाँ गई? ला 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 ला। गाँव वाला हो बचाओ, ये सरपंच डोकरी ला धरत हे। मैं लुट गई, मैं बर्बाद हो गई। मैं हों तरिया मत गिर जा कहिके डोकरी ला धरत हों, तो सरपंच धरत हे, बचा। पाए तो बदनाम। ते जियत रहते त कोई नी धरतिस डोकरा। ये ज्यादा एक्सपर्ट है। ते मर गे त दूसरा मन धरत डोकरा। ए वो, दिमाग खराब मत कर ते, मोर जो बदनाम कर देथस। मैं तो मैं अभी रिपोर्ट करूँ डोकरा। सुन ना डोकरी दाई, मैं ते मर गे त तोर का मुंह देखा। सुन ना वो, भैं भैं रोवथस। बात ला पहले सुन ले। मैं ये कहत रहेंव वो, का कहिथे, पचरी रहा बिछल जाथे ना, गिर जाथे, तेकर सेती मैं तोला धरत रहेंव वो। कोन अस मोर हाड़ा? मैं गांव के सरपंच हों डोकी दाई। हव रे, बड़े बड़े हो गे, नी चिन्हांव। हाँ, मैं पटइल हरों। वो पटइल, वो पटइल, वो पटइल वो। नंगरू नहात रे, दोनों झन रे। बड़े बड़े बाढ़ गे बेटा, मोरो आँखी कान नी दिखे रे। नहीं, त डोकरा कहाथस, अभी पूछे हन त मर गे कहे, सब कहाँ के डोकरा आगे तो? हाँ? कहाँ के डोकरा आगे हूँ? हाँ? मैं दूसरा सेटिंग बना हूँ। डोकरी के अलग सेटिंग बना हे, शरम नहीं लगे। तुंहर मन के सेटिंग रही त हमरो डोकरी डोकरी के सेटिंग रहिथे रे। ए, सुन ना डोकी दाई। से का कहिथे, तुंहर बाबा मरिस नहीं? हाँ। तहन का कहिथे, तोर विधवा पेंशन ले, ए सरपंच रही तहन खा डरिस हे। हाँ। तो तोर विधवा पेंशन आगे हो। कतका हे? हैं? देख, 10 साल हर में सब कुल मिला के वही 15,000, 15, 15। हाँ? 15,000। हाँ, 15,000। लालो। मतलब कपड़ा कांचत रहिथे इधर कोतवाल। हाँ? नाटक करत देखत कपड़ा ही कांचत रहिस मतलब। ए! हाँ। आए। भागो, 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 भागो। हाँ? कोन थुआ कर दे भैया? हाँ? त इसने मड़ई में ऑक्सीजन में इसने रद्दा में इसने करेगा? कोन हे जी? अतका बहाना। वहाँ देख ना, वहाँ तरपे घला के वहाँ दे, वहाँ दे। वहाँ दे, देवता वेवता छपा जाही इसने।